आज हमर कुछ तबीयत खराब लग रहा दिने से। वही समय में चले लियो विजय सिनेमा रोड स्थित ओम होम्यो चिकित्सालय में डॉक्टर सुधीर जी के पास। होम्यो के प्रसिद्ध डॉक्टर हखी, होम्योपैथिक जगत में इनकर नाम है। वह चेक करवेलियो, चेक कैलखी, मशीनियर हो ओकरा से चेक अल्लाह ताला लगा के चेक को कैलखी, लेकिन बतैलखी कुछ बीपी कम हको। तो बीपी कम हको तो ले चल गेलखी जूस के दुकान पर। जूस पिए ले आ गेलियो सोनारपट्टी रोड में। देखो जूस निकले लगलो, फटाफट मशीन उशीन चालू हो गलो। अब हम और डॉक्टर साहब इंतजार कर रहियो, जब जूस निकलतो अगर बादे नहीं पीबो। वो तो प्रयास करिए रहलखिन निकाले ले, फटाफट कर रहलथिन है। का इनका रोगी उगी भी देखना है ना, कभी देखैलो तो ध्यान दो, एकदम जटिल से जटिल रोग डॉक्टर साहब ठीक कर दे। विजय सिनेमा रोडवा में है। देखो जूस हमरा मिल गलो, आनंद ले लियो, नमक उमक डाल के पी लियो। हा बड़का मीठा भी लगलो, स्वादिष्ट तो लगबे कैलो। देखो डॉक्टर साहब भी खूब इंजॉय कैलखिन जूस पी के। ओकर बाद पुनः वापस क्लिनिक आ गेली।